नमस्कार, एक बार फिर से स्वागत बाटे आप सबके आपन जंक्शन में। और अभी तक चैनल के सब्सक्राइब नहीं किए तो सब्सक्राइब कर दी और बेल आइकन के प्रेस कर दी। आप सबके बता दी कि स्क्रीन पर जौन रुआ वीडियो देख रहा बानी नाम की केहू मोहताज नहीं कि काजल राघवानी जेकर नाम हटे। तो काजल राघवानी की एगो बहुत ही तेजी से वीडियो वायरल हो रहा बाटे, जौन की इंस्टाग्राम पे पूरा धूम मचेले बाटे। वो सब देख रहा बानी स्क्रीन पर। ई रील वीडियो हटे जौन की काफ़ी तेजी से वायरल हो रहा बाटे। तो वो सबके बता दी इमें जौन गाना यूज कल गई बाटे वो केहू और के ना हा, अपने हिट मशीन खेसारी लाल यादव जी के गाना हटे। जौन गाना के नाम बाटे कि मुस्की मार के बोलेला करे जाऊ। ऊपर बवाल रील बनल बाटे और वो सब स्क्रीन पर देख रहा बानी। और हम ये अभी गाना नहीं सुना सकत क्या कि कॉपीराइट आ जाए, और कॉपीराइट के चलते ये गाना नहीं सुना सकत। लेकिन वो सब के अगर ये वीडियो देखे के बाटे तो इंस्टाग्राम पे जाके और काजल राघवानी के आईडी पे जाकर वो सब देख सकत तनी। बहुत ही बवाल रील बनल बाटे और बहुत ही तेजी से वायरल हो रहा बा।